बसौली की शानदार प्रस्तुति। शिव शंभू बसौली की शानदार प्रस्तुति। रानी मिले रानी हमरा से कॉलेज पिछवारी धई के सीट सवारी दोनों जने घूमम रानी जाके वीरपुर बाजारी धई के सीट सवारी मिले रानी हमरा से कॉलेज पिछवारी धई के सीट सवारी दोनों जने घूमम रानी जाके वीरपुर बाजारी धई के सीट सवारी। शिव शंभू बसौली की शानदार प्रस्तुति। पढ़े के बहाना करके घरवा से आई हो मेकअप करे में रानी देर ना लगई हो पहले से रहिया रानी तैयार कैले घरवा से चलिया गरी आधा घंटा पहले जल्दी पहन लिहा रानी तो कोनो बेसारी दली ह कोनो गारी संगे घूमल जाए रानी जाके वीरपुर बाजारी दई के सीट सवारी मिले रानी हमरा से कॉलेज पिछवारी दई के सीट सवारी। शिव शंभू बसौली की शानदार प्रस्तुति। चौकन न रखिया गौरी आपन तू ध्यान के घर से निकलिया और नी गौरी मुँह पे बांध के सीटी वाला से जल्दी चले के कहिया हमरा के रानी ज्यादा वेट ना करइहा करम जी कहेला तो से बतिया मनीषा कुमारी भरी के भर अखबारी मिले रानी हमरा से कॉलेज पिछवारी धई के सीट सवारी संगे घूमल जाए रानी जाके वीरपुर बाजारी धई के सीट सवारी मिले रानी हमरा से कॉलेज पिछवारी धई के सीट सवारी।